बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। शहरु रमज़ानल्लज़ी उन्ज़िल फ़ीहिल क़ुरआन हुदल लिन्नासि व बय्यिनातिम मिनल हुदा वल फुरक़ान। सदक़ल्लाहुल अज़ीम। इन्नल्लाह व मलाइकतहु युसल्लूना अलन नबी या अय्युहल्लज़ीना आमनू सल्लू अलैहि व सल्लिमू तस्लीमा। बावाज़े बुलंद सलात शरीफ पढ़ो। अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन नबील उम्मी व अला आलिहि व अस्हाबिहि व अहलि बैतिहि व बारिक व सल्लिम वसल्लि कज़ालिका अला जमीइल अंबियाइ वल मुरसलीन व अला आलिहिम व अस्हाबिहिम व अहलि बैतिहिम व ज़ुर्रिय्यातिहिम अजमईन। अज़ीज़ाने गिरामी, मुझा बुजुर्गो भाइरो, अल्लाह ताला पंहिंजो फज़ल फरमायो जो तव्हां असांखे पंहिंजे क़ुरान शरीफ़ जी ज़ियारत सां गॾोगॾु क़ुरान मजीद जे ॿुधण ऐं ॿुधाइण जी सआदत बख़्शी। दुआ आहे त अल्लाह ताला तव्हां असां समूरनि जी हाज़िरी पांजी बारगाह में मंजूर मकबूल फरमाए। अज़ीज़ाने गिरामी, अल्हम्दुलिल्लाह वाइज़ ॿुधूं था, जलसा ॿुधूं था, तक़रीरां ॿुधूं था, बयान ॿुधूं था, पर जेका असां में बीमारी आहे उहा इहा बीमारी आहे जो असां अमल नथा कयूं। हिक कन खां वाइज़ ॿुधी वरी ॿिए कन खां वाइज़ कढी था छॾियूं। मुंहिंजा अज़ीज़ो, जेकॾहिं तव्हांजी इहा ई पोज़ीशन रही ऐं तव्हां वाइज़ ॿुधी अणॿुधो कंदा रहियो, अमल न कयव, त अल्लाह जी ज़ात जो कसम आहे दुनिया में भी कदें भी आराम ऐं फरहत ऐं सुकून वारी जिंदगी न जी सघंदो ऐं क़ब्र क़यामत में भी अल्लाह ताला जे अज़ाब खां नथा बची सघो। मेन शइ आहे अमल। अमल से बनती है जिंदगी, जहन्नम भी तो जन्नत भी। बिना अमल जे, बिना मेहनत जे ता दुनिया में भी नथा हाली चली सको।
बिना मेहनत जे तव्हां 5 रुपया नथा कमाए सघो। बिना मेहनत जे, बिना अमल जे, बिना कोशिश जे तव्हां जगह अहिड़ी नथा तैयार कराए सघो। तव्हां ज़मीन जो टुकड़ो नथा वठी सघो। तो मुंहिंजा अज़ीज़ो, बिना अमल जे, बिना मेहनत जे, बिना कोशिश जे तव्हांखे सोन जो बंगलो जन्नत जो किथां मिली सघो। उन जे लाइ तव्हां असांखे महिनत करणी पवंदी। उहा महिनत अल्लाह ऐं रसूल जी फर्मा बरदारी। उहा महिनत कुरान मजीद सां प्यार। उहा महिनत नमाज़न जी पाबंदी। उहा महिनत रमज़ान शरीफ जा रोज़ा। उहा महिनत हज ऐं उमरो। उहा महिनत सखावत। उहा महिनत ज़िक्र ऐं अज़कार। उहा महिनत पाण खे गुनाहन खां बचाइजे, ज़िना खां, शराब खां, जुआ खां, नशे खां, व्याज खां, रिश्वत खां, अबेमा जी नाफरमानी खां पाण खे बचाइजे, अल्लाह ऐं रसूल जी नाफरमानी खां पाण खे बचाइजे। इहा जेकॾहिं महिनत सां में हली, इंशाअल्लाह असां दुनिया में भी आबाद थींदासीं, क़ब्र क़यामत में भी अल्लाह ताला असां तहां सभिनी जा बेड़ा ही पार फरमाइजे। मेहनत कयो। नमाज जी मेहनत कयो। हाणे अचंदा रमज़ान शरीफ जा रोज़ा, उन जे लाइ मेहनत कयो। रोज़ा रमज़ान शरीफ जा रखो। मेहनत करे कुरान शरीफ जी तिलावत पाण में पैदा कयो। जेतिरो थी सके कुरान शरीफ पढ़ो। सुबह जो पढ़ी वरी मंझंदि जो कुरान शरीफ पढ़ो। मंझंदि जो पढ़ी वरी रात जो पढ़ो। ॾींहुं रात कुरान जी तिलावत में गुज़ारियो। ॾींहुं रात ज़िक्र अज़कार में गुज़ारियो। ॾींहुं रात नेकिन में गुज़ारियो। छॾियो गुनाहन जी पचर। कहिड़ो फ़ाइदो आहे गुनाहन में? गुनाहन में बेचैनी आहे, गुनाहन में परेशानी आहे, गुनाहन में मायूसी आहे, गुनाहन में गमगीनी आहे। मां तव्हां पुछा थो कयां, जेको अबे जो चयो न मञे इहो ख़ुशि रही सघंदो? जेको अम्मा मिठीअ जो चयो न मञे इहो ख़ुशि रही सघंदो? जेको उस्ताद जो चयो न मञे इहो ख़ुशि रही सघंदो? जेको मुर्शिद जो चयो न मञे इहो ख़ुशि रही सघंदो? पोइ जेको रसूल जो चयो न मञे, क़ुरान जो चयो न मञे, अल्लाह जो चयो न मञे, इहो ख़ुशि रही सघंदो? कॾहिं न। तॾहिं त अल्लाह ताला क़ुरान मजीद में फरमायो, फरमाइए वमन आरज़ अन ज़िक्री फ़इन्न लहू मईशतन ज़न्क़ा वन्नहशुरुहु यौमल क़ियामति आमा।
सारी दुनिया जो परेशान आवा, सारी दुनिया जो मायूस आ, सारी दुनिया जो गमगीन आ, सिर्फ इन जे करे जो अज मुसलमान अल्लाह ताला जो दर छॾे ॾिनो आहे, सिर्फ इन जे करे जो असां अल्लाह जो घर छॾे ॾिनो आहे, सिर्फ इन जे करे जो असां नमाज़ छॾे ॾिनी आहे, सिर्फ इन जे करे जो असां क़ुरान मजीद छॾे ॾिनो आहे, सिर्फ इन जे करे जो असां ॾींहुं राति अल्लाह ऐं रसूल जी नाफ़रमानियुनि में था गुज़ारियूं, ॾींहुं राति अल्लाह खे पिया नाराज़ कयूं, रसूल खे पिया रंजायूं। ओ मुंहिंजा अज़ीज़ो, मुंहिंजा भाइरो, मां मोदबाना अव्हांखे अर्ज़ु करण आयो आहियां, अव्हांखे गुज़ारिश करण आयो आहियां, अव्हांखे इलाज करण आयो आहियां, अव्हांखे मिंथ करण आयो आहियां। जेकॾहिं तव्हां चाहियो था तव्हांजी दुनिया आख़िरत में ज़िंदगी भली थिए, जेकॾहिं तव्हां चाहियो था तव्हांजे बचनि ॿारनि जी दुनिया आख़िरत में ज़िंदगी भली थिए, त महिरबानी फरमाए घटि में घटि पाण में 5 कब पैदा कयो। अल्लाह ताला फरमाए थो, मुंहिंजो वाइदो आहे दुनिया में भी आबाद कंदोमांव, आख़िरत में भी इज्जतूं नसीब कंदोमांव, दुनिया में भी तव्हांजा मसइला आसान कंदोमांव, परेशानियूं रफ़े दफ़े कंदोमांव, मर्ज़नि मूं तव्हांजी जान छॾाईंदोमांव, ग़िबात मूं तव्हांजी जान छॾाईंदोमांव, तव्हांजी बेचैनीअ मूं जान छॾाईंदोमांव, दुनिया में भी तव्हांजा जेके भी मसइला मसाइल सब हल कंदोमांव, ऐं आख़िरत में भी तव्हांखे सोन जे बंगलनि जो वारिस, तव्हांखे सोन जे मालातुनि जो वारिस बणाए जन्नत में हमेशा जे लाइ विहारींदोमांव। इन्नल्लाह युदखिलुल्लज़ीना आमनू वअमिलुस्सालिहात जन्नातिन तजरी मिन तहतिहल अन्हार युहल्लऊन फ़ीहा मिन असाविर मिन ज़हबिन वलुलुअन वलिबासुहुम फ़ीहा हरीर। अञा आस्ते था कयो, सुभान अल्लाह। घणा कम? 5 कम, घटि में घटि। नंबर पहिरें ते अल्लाह ताला फरमायो नमाज़नि जी पाबंदी, नमाज़नि में सुस्ती न कयो, टोटाइप न कयो नमाज़नि में। ओ बेनमाज़ियो, नमाज़ जा पाबंद बणिजी वञो। नमाज पाण में पंहिंजनि बचनि ॿारनि में कायम कयो। अक़ीमुस्सलाह व आतुज़्ज़काह वअतसिमू बिल्लाहि व मौलाकुम फनिअमल मौला व निअमन नसीर। अञा भी वॾे आवाज़ लगे तो हाणे तव्हां थकी पिया हो, लगे तो बुख पासा वरदा अथव, लगे तो निंड पासा वरदा अथव, लगे तो घर वारनि जी मिसकाल थी अचेव,
जेके कुरान मजीद जी मोहब्बत में इश्क में वेठा हो हथ मथे खणी जो सुभान अल्लाह। मुस्सलात वातुल ज़कात व अक़रिज़ुल्लाह क़र्ज़न हसना। अञा भी वॾी आवाज़ असांजा पगर कढो था कुछ तव्हांजा भी निकिरनि वॾी आवाज़ जो सुभान अल्लाह। फरमाए उतलु मा उहिया इलैक मिनल किताब व अक़िमिस सलाह इन्नस सलात तन्हा अनिल फ़हशाइ वल मुनकर वला ज़िक्रुल्लाहि अकबर वल्लाहु यअलमु मा तस्नऊन। काथों कुरान पढ़ी वरी काथों पढ़ा 700 आयतूं नमाज जे बारे में नो मुसलमानो खुदा जो वास्तो दो नमाज पढ़ो अल्लाह जो वास्तो दो नमाज पढ़ो। बेनमाजी बेदीना बेनमाजी अल्लाह जी ज़ात जो कसमा मुसलमानी मो निकतो दो वञे बेनमाजी कलमे को निकतो दो वञे बेनमाजी हुजूर जी गुलामी को निकतो दो वञे बेनमाजी दुनिया में भी तबाह बर्बाद रुसवाए ख्वार कब्र क़यामत में भी उनजे ला अज़ाब अज़ाब फी जन्नाती यतसालून अनिल मुजरिमीन मा सलककुम फी सकर क़ालू लम नकु मिनल मुसल्लीन। जेके कुरान मजीद में मज़ो तो अचे वॾी आवाज़ असां वटि बेत न आहिनि असां वटि क़सीदा न आहिनि असां वटि रुबायूं न आहिनि असां वटि शेर न आहिनि असां वटि निज रहमत ऐं बरकत वारो कुरान मजीद आहे। फरमाए अर्रहमान अल्लमल कुरान अर्रहमान अल्लमल कुरान खलक़ल इंसान अल्लमहुल बयान। वमन यासीन वल कुरानिल हकीम इन्नका लमिनल मुरसलीन अला सिरातिम मुस्तकीम। ओ मुजाहिद हंदन कुरान मजीद में नमाज जो जिक्र असां चवंदा असां मञूंदा कुरान मजीद के पर नमाज नथा पढ़ा अल्लाह जी ज़ात जो कसम जेको नमाज न थो पढ़े मर्द या माई ये कुरान मजीद के नथा मञनि
ये क़यामत जे ॾियारे अल्लाह जी कोर्टुनि में ऊंडा तगिया पिया हूंदा पोरणियूं कंदा बुधाऊं कंदा पो कूका कंदा पो चीखा कंदा वनुफ़िख़ फ़िस्सूर फ़इज़ा हुम मिनल अजदास इला रब्बिहिम यंसिलून क़ालू या वैलना मन बअसना मिन मरक़दना हाज़ा मा वअदर रहमान व सदक़ल मुरसलून। सुभान अल्लाह। नारे तकबीर। शाने मोहम्मद मुस्तफा, शाने सहाबा, शाने कुरान। नारे तकबीर। अल्लाह जी ज़ात जो कसमा है कुरान मजीदा मां मथे ते रखियम। नबी से फरमायो बेनमाज़ी क़यामत जे ॾियारे फिरौन सां गॾु वेंदो, निमरूद सां गॾु वेंदो, अबू जहल उतबे शेबे कारून सां गॾु वेंदो, मुशरिकनि सां गॾु वेंदो, मर्द हुजे या माई। मुंहिंजा अज़ीज़ो मां तव्हां पुछा थो कयां जे काफ़िरनि सां गॾु बीठासीं त पोइ असांजे लाइ कुझु बचो। ऐं हदीस में अचे थो नबी साईं फरमायो माण्हू वारी सूरत ई बेनमाज़नि खे रब न ॾींदो, गॾह वारी मूली, कुते वारी मूली, सूअर वारी मूली। अञा कीअं वाइद कयूं ॿुधायो तव्हां, अञा कीअं तव्हांखे सम्झां। असां त वाइद करे करे थकी पिया आहियूं, सची ॻाल्हि आहे। जाथे वञा तो अल्लाह जी ज़ात जो कसम चवंदा साईं नमाज जे मौज़ूअ ते ॻाल्हायो। वॾियूं वॾियूं मस्जिदूं ठहियूं पियूं ॻोठनि में पर जमायती नथा लभनि। मां हेॾे सीता वियुमि जलसे ते, उते मूंखे मौली साहब ॿुधायो कि साईं मोहम्मद इब्राहिम ये केॾी वॾी मस्जिद आहे आलीशान, पर हाल इहो आहे जो हिकिड़ो सिर्फ़ नमाज मस्जिद में पढ़ंदो आहे, बाक़ी कोई भी नमाज पढ़ण लाइ अचे ई नथो, जमात ई नथी थिए। ओ मुंहिंजा अज़ीज़ो अल्लाह जी ज़ात जो कसम अहिड़नि बेनमाज़नि जे लाइ क़यामत जे ॾियारे कुरान मजीद फरियाद कंदो, आलम फरियाद कंदा, पिछाड़ी मस्जिदूं फरियाद कंदियूं क़यामत जे ॾियारे त अल्लाह साईं मुंहिंजे इलाके में, मुंहिंजे भर पासे में फिलाणा फिलाणा वेठा आई, आज़ान भी ॿुधंदा हुई पर मुंहिंजे अंदर न ईंदा, मुंह में नमाज न पढ़ंदा, सजदा न ॾींदा, रुकू न कंदा। और मुझे नबी मोहम्मद करीम फरमायो नमाज जी न पाण जे करे, मस्जिद जी फरियाद जे करे क़यामत जे ॾियारे अल्लाह साईं हाँ मुसलमान सड़ाण वारनि बेनमाज़नि खे टंगे करे बीहारींदो। उमिरि जा हज ऐं उमरा, खेर ऐं खिरातूं, रोज़ा, सदका, ॿियूं जेके भी इबादतूं सभु तबाह ऐं बर्बाद करे बेनमाज़ी हुजण जे करे अल्लाह उन्हनि खे जहन्नम जी बाहि जो बल बणाईंदो। ख़ुज़ू वग़ुल्लू सुम्मल जहीम सल्लू सुम्म फी सिलसिलतिन ज़रअहा सबऊन ज़िराअन फस्लुकू। हेॾे न्यारियो अल्लाह जी ज़ात जो कसम बेनमाज़ी जो हज कबूल न थियो, बेनमाज़ी जो उमरो कबूल न थियो, बेनमाज़ी जा रमज़ान जा रोज़ा कबूल न आहिनि। हाणे अचे थो नी रमज़ान शरीफ़, हिकिड़ा रोज़ा रखंदा पर नमाज न पढ़ंदा, नमाज नथा पढ़नि, रोज़ा रखंदा, इन्हनि जो हिकिड़ो रोज़ो भी अल्लाह वटि क़ाबिल कबूल न आहे। पहिरियों नमाज जी पाबंदी, पोइ रमज़ान जा रोज़ा।
मुझा दोस्तों जेकॾहिं नमाज नहीं तो का भी नेकी अल्लाह वटि काबिल कबूल न थो तांजो नेकियूं न विञायो तांजो सवाब न विञायो मेहरबानी करे नमाज जे लाइ मेहनत कयो नमाज लाइ कोशिश जेतरो थी सके नमाज जी पाबंदी नमाज एडी हैसियत वारी आ एडे मकाम वारी आ एडे मर्तबे वारी आ जो सारी जिंदगी नबी ज़ैन नमाज न छड़ियूं हिकड़ी नमाज भी हुजूर कज़ा न कई तोने जो पिछाड़े जो वक्त हर हर हुजूर के बेहोश जा दौरा दाज अल्लाह अकबर कबीरा आपको भी पुछादा करन नमाज जो हवाल दो साईं फरमाइंदा सला नमाज जो हवाल दो साईं जमात इंतजार में आ पान फरमाइंदा मुरु अबा बकर फलयुसल्ली बिलनाज अबू बकर के जो नमाज पढ़ाई वो भी इन हाल में मुझे हुजूर होश में अचे दो साईं हजरत अली जे कुले के टेक दई हजरत अब्बास जे कुले दे टेक दई साईं आया इन पेड़ा मुबारक की साईं आया साईं तो भी जी नमाज में पहुंचा हजरत अबू बकर सिद्दीक चुरपुर समझियो साहब नमाज में चुरपुर कई नबी साईं जो आया अबू बकर सिद्दीक मसले तो हटने की कोशिश तो करे नबी ज़ैन फरमाया ओ अबू बकर अब्बी मां तुझे अगे बिया तू मुझे पोयो वरी सही जमात तुझे पोयो अबू बकर दुनिया वारन की खबर पवे तमाम मोहम्मद करीम पानी हयाती में तो के पानी जाय नशीन बनायो दो वञा तो के मुसलो दियो दो वञा मां तुझो इमाम तू मुझी सजी जमात मत जो इमाम जो तुझे कद लगदो तुझी इमामत में जिंदगी गुजारी तो मुझे वायदो मां मोहम्मद करीम के जन्नत में पाण ला गड वठी हलदो मां एड़े हाल में भी नबी ज़ैन नमाज ला आया पेड़ा मुबारक की सही आया पोइते तकियो ये ॾिठो फरमायो हजरत अली के हजरत अब्बास के शाजाली कड़ान जो सही ता जे पेरन मुबारक कन्या ता घुमी न सकिया हो पेर मुबारक की सही आया पाण फरमायो रियाजुल जन्नत हे जन्नत जो टुकड़ो आ जेतरो मां मोहम्मद करीम लिकड़ा दई आया पेरन मुबारक जा अल्लाह से इन टुकड़े के नमाज जे करे मां मोहम्मद करीम जे अचण जे करे इन टुकड़े के जन्नत जो टुकड़ो बनाए छे ऐसा ही फरमाया जो को अजी इन टुकड़े में अजी नमाज तो पढ़े नफल तो पढ़े जो जन्नत में अजी नफल पढ़े मुझे अजीज एड़ी घड़ी में भी नमाज हुजूर नमाज न तो कदा करे साईं बेहोश था थी वञन वरी होश में चंदा वरी नमाज वरी एडो नमाज जो फिक्र हुजूर रखी असा के नमाज जी परवाह ही चंगन भलन के नमाज जी परवाह न वेठा होटलन दे नमाज हली वेठा कचहरन में नमाज हली वेठा गनन में नमाज हली हे मुसलमानी नाराज वदा दाणो गुलामी रसूल में मौत भी कबूल है मौत कबूल आ बाकी नमाज न के नथी वणे या केड़े किस्म जी हुजूर जी मोहब्बत पांजे दिल में पैदा कई दी जालिम हुजूर जे इश्क में तू कूड़ो आ हुजूर जे इश्क में वो सच्चो आ जो नमाज जो पाबंद आ हुजूर फरमायो कुर्रतुइनी फिस्सलाम मां मोहम्मद करीम जे अखरन जो ठार नमाज आ जेको नमाज तो पढ़े वो मां मोहम्मद करीम जे अखरन जो ठार आ इन ही नमाज जे करे कान मई विलजन क़यामत जे ॾियारे मां मोहम्मद करीम पाण ला गॾु जन्नत में वठी हलदो मां इसको आज़म हुजूर जो
नमाज ठुप न था पढ़ो जुमे जी नमाज पढ़ंदा बाक़ी ॿियूं नमाज न पढ़ंदासीं के तो जुमे जी भी नथा पढ़न रुगी ईद जी नमाज अल्लाह जी ज़ात जो कसम ईद जी नमाज जी हैसियत घटा आम ध्यान में फर्जी नमाज जी हैसियत मथे फजर वाली नमाज जो मकाम ईद वाली नमाज को मथे आ बेपारी वाली नमाज जो मकाम ईद वाली नमाज को मथे आ बेपारी मगरिब इशा वाली नमाज ईद वाली नमाज को मथे आ मकाम में इन्न सलात कानत दारल मुमिनीन किताबम मौकूता ईद जे लाइ त केॾो तैयार थींदा आहियूं नवा बूट नवा कपड़ा चश्मा वाच ख़ुशबू बच्चन बारन के भी पुटन के न्याणन के भी वठी ना नंढड़न के ईदगाह खुदा जा बानो ईद जी नमाज जी हैसियत घटा आम ॾींहंनि में फर्जी नमाज जी हैसियत मथे आहे छो नथा सम्झो ईद जी नमाज लाइ तैयारी करे अचो था बाक़ी ॿियूं नमाज़ तव्हांखे नथी वणनि शर्म अचणु खपे मुस्लमाननि खे ॿुॾी मरणु खपे जेके नमाज नथा पढ़नि जे फर्जी नमाज नथा पढ़ूं त ईद जी नमाज जी भी अल्लाह वटि तव्हांजी क़ाबिल क़बूल न आहे ईद जी नमाज जी अल्लाह वटि का हैसियत न आहे अॼु अफ़सोस सां चवणो थो पए दिल रोए थी रब जा घोड़ा मुसलमाननि खे वेठा नमाज लाइ इलाज था कंदा वधूं न मर्दन में नमाज आ न माइन में नमाज घरन में भी मुसला रोई दादा वत मुझी अम्मा मुझी भेण मुझी न्याणी नमाज पढ़ण लाइ तैयार न घर कब्रिस्तान करे छॾिया आहिनि नमाज लभे ई नथी क़ुरान जी तिलावत लभे ई नथी ये अलाए काॾो निभागियूं टच मोबाइलियूं आयूं ये अलाए काॾो ये टीवियूं आयूं ये विसियारियूं आयूं ये एलसीडियूं आयूं घर घर के बाह लगी वई आहे रागन जी बाह साजन जी बाह बदनज़री जी बाह बेगैर के जी बाह इज्जतूं नीलाम पयूं थियनि अल्लाह अकबर कबीरा लानत जी बाह ओ मुंहिंजा अज़ीज़ ओ मुंहिंजा दोस्त ओ मुंहिंजा भाइरो अल्लाह जो कसम तबाह करे छॾियो आहे इन्हनि ड्रामनि इन्हनि फिल्मनि इन्हनि लागन इन्हनि साज़न इन बदनज़रीअ बर्बाद करे छॾियो आहे बेपर्दगी बर्बाद करे छॾियो आहे असांखे दयूस बणाए छॾियो अथऊं असांखे बेग़ैरत बणाए छॾियो अथऊं असां सफ़ा ईमान खां निकिता था वञूं कलमे खां निकिता था वञूं मुसलमान खां निकिता था वञूं केड़ा वाइद क्यों केखे वाइद क्यों छा वाइद क्यों अॼु असांजे वाइदनि जे ॿुधण लाइ को तयार नाहे अॼु असांजे वाइदनि खे दिमाग़ में विहारण लाइ को तयार नाहे अॼु असांजे वाइदनि खे को अहमियत का हैसियत ॾियण लाइ तयार नाहे मिड़ई मुला ॾियारींदा आहिनि मिड़ई मुला चवंदा आहिनि अञा मुलनि तो कावड़ लहंदी न मुला हीअं चयो मुला हीअं ॻाल्हायो मुला हीअं वाइदो करियो मुला हुन जे चवण ते वाइदो करियो
मला हुन जे चवण ते ही वाइद करियो अञा कावड़ियों कंदास इस्लाह पाण में पैदा करण जे लाइ तैयार न आहियूं पाण में कुरान मजीद जे मञण जो ख्याल पैदा करण लाइ तैयार न आहियूं पाण में हुजूर जी ताबेदारी हुजूर जी पैरवी पैदा करण जे लाइ तैयार न आहियूं हुजूर जी जिंदगी पैदा करण लाइ तैयार न आहियूं सीरत ऐं सूरत मोहम्मदी पैदा करण लाइ तैयार न आहियूं ओ मुंहिंजा अज़ीज़ अफ़सोस आहे तव्हांजे हाल ते केड़ो मुंह खणी ॾेखारींदो क़यामत जे ॾियारे अल्लाह खे केड़ो मुंह खणी ॾेखारींदो रसूलुल्लाह खे छा भला मुला पंहिंजी पी जी ॻाल्हि था करनि मुला पंहिंजी ॻाल्हि था करनि मुला त तव्हांखे क़ुरान मजीद था ॿुधाइनि हुजूर जो फरमान मुबारक था ॿुधाइनि हुजूर जी ॻाल्हि था तव्हां ताईं पहुचाइनि हुजूर जी ज़िंदगी तव्हांखे था सम्झाइनि हुजूर जो पैगाम था तव्हां ताईं पहुचाइनि क़ुरान जो पैगाम था तव्हां ताईं पहुचाइनि छा भला मुला पंहिंजूं ॻाल्हियूं था करनि जो तव्हां मौलवियुनि जी मौलवियुनि तो कावड़ लहे नथी तव्हांजी ॾींहुं राति कावड़ प्याओ मौलवी ताजा सजन दव मौलवी ताजा खैर ख्वात मौलवी ताजा हाँ ओ मुझा अजीज ओ मुझा भाई ओ मुझा दोस्तों मौलवी ताजा मौलवी ताजा बेली तो बेली मौलवी जो ख्याल रखो मौलवी तागे भलाई जे तरफ सनींदा आहिनि तामुरून बिल मारूफ व तनहूना अनिल मुनकर मौलवी तागे जन्म को बचाइण जी कोशिश कंदा आहिनि मौलवी तागे जन्नत वारे रस्ते ते हलाइण जी मेहनत कंदा आहिनि मौलवी तागे हुजूर जी सीरत ऐं सूरत पैदा करण लाइ जदोजहद कोशिश कंदा आहिनि कुल कुंतुम तुहिब्बून अल्लाह फत्तबिऊनी युहिब्बुकुमुल्लाह व यगफिर लकुम ज़ुनूबकुम वल्लाहु गफूरुर रहीम। अञा वॾी आवाज़ हिकिड़ी जाइ ते मां पर्दे ते वाइज़ कयो तो गोठ वारा सब जलसे वारे को कावड़ दिया तो तू साईं इब्राहिम के चयो तो पर्दे ते वाइज़ करा ईअं नथा चवनि असां गुनाहगार आहियूं बिल्कुलु बेपर्दगी आहे असांजे गोठ में असां अमड़नि भेनरनि खे न्याणियुनि खे पर्दा कर हा तूं कावड़िया हीअं ॿाहूं पोइ ॿुधाए पियो जलसे वारो चई सुबुह सां सभु को ॿाहूं कुञियूं पियो अचे जलसे वारे सां विढ़नि पिया साईं इब्राहिम छो इहो वाइज़ कयो छाजे लाइ वाइज़ दाढ़ीअ ते वाइज़ था कयूं त माण्हू कावड़िया था वञनि व्याज ते वाइज़ था कयूं त माण्हू कावड़िया था वञनि नमाज़ जे मौज़ू ते ॻाल्हायूं था त माण्हू आपे खां निकिरी था वञनि हिकिड़ी जाइ ते मां वाइज़ कयो त नबी साईं फरमायो जेको फजर जी नमाज़ ते नथो दे शैतान अची हुनजे कननि में मुटी थो वञे त ॿ टे माण्हू कावड़जी आहे चए साईं इब्राहिम ईअं सोचियो त शैतान कननि में मुटी थो वञे साईं इब्राहिम पंहिंजी ॻाल्हि करे वियो अल्लाह जे रसूल जी ॻाल्हि थो करे अल्लाह जी ज़ात जो करिणो तव्हां पुछा कयो आलम साईं अली अकबर ॿिया आलम बुज़ुर्गनि तव्हां जंहिंखां पुछा कयो हुज़ूर फरमायो जेको फजर जी नमाज़ ते नथो थिए शैतान जी हुनजे कननि में मुटी थो वञे पोइ जंहिंजे कननि में शैतान मुटे इनखे भलाई नसीब थींदी पयाऊं फलड़ा लॻा सॼो घर पियो आहे सॼो उभरी थो अचे पोता उथो छा कजे कीअं तव्हांजो इस्लाह कजे कहिड़े तरीक़े सां कजे कहिड़ो अंदाज़ अख्तियार कजे आखिर कहिड़ी ॿोली सम्झंदा आखिर कहिड़ो तरीक़ो आहे जो सम्झंदा आखिर कहिड़ो अंदाज़ सम्झंदा
असां जलसन खे रवाज ऐं रस्म बणाए छॾी आहे। अॼु असां जलसन खे रोशो बणाए छॾियो आहे। कुरान जे वाइदनि खे भोग बणाए छॾियो आहे। वक़ाल रसूल या रब इन क़ौम इत्तख़ज़ू हाज़ल क़ुरआन महजूरा। दिल रोए अल्लाह जी ज़ात जो कसम। अॼु तसां कुरान मजीद जे जलसन खे भी मस्करी बनाए छॾियो, मज़ाक ऐं भोग बनाए छॾियो। अॼु तो मौलवी भी उहे था वणनि जेके मस्करी ऐं मज़ाक था करनि। टहट जेके करनि था, जेके कूड़ था ॻाल्हाइनि, माण्हुनि खे वेठा खिलाइनि था, उहे मौलवी वणनि था। अल्लाह अकबर कबीरा। अॼु उहे था मौलवी वणनि जेके किस्सा ऐं कहाणियूं था करनि। अॼु कुरान मजीद जे ॿुधाइण वारा मौलवी नथा वणनि। ओ मुंहिंजा अज़ीज़ो, ओ मुंहिंजा भाइरो, मुंहिंजा दोस्तो, संभालियो पाण सियाणा थियो। हे मस्करियुनि जो जहान नाही, हे खिलण जो जहान नाही, हे मज़ाक जो जहान नाही, हे किसने कहाणी जे ॿुधण जो जहान नाही। हे अल्लाह जे डप पैदा करण जो जहान आहे, हे रोइण जो जहान आहे। फलियज़हकू कलीला वलियबकू कसीरा। जेतिरो थी सघेव हाँ हिन जहान में रो। हाँ उन्हनि आलमनि खे घुरायो जेके तव्हांखे रुआरनि, जेके तव्हांखे कुरान ॿुधाइनि। हुज़ूर जहिड़ी हस्ती खे अल्लाह फरमायो वअंज़िर अशीरतकल अक़रबीन। ओ मुंहिंजा मिठड़ा मोहम्मद करीम पंहिंजनि मिटनि माइटनि खे मुंहिंजे अज़ाब खां ॾिजार, मुंहिंजी कावड़ खां ॾिजार, मुंहिंजे जलाल खां ॾिजार, मुंहिंजे क़ब्र जे अज़ाब खां ॾिजार, मुंहिंजे आख़िरत जे अज़ाब खां ॾिजार, मुंहिंजी जन्म जी बाहि खां ॾिजार। ओ मुंहिंजा अज़ीज़ो, अल्लाह ताला हुज़ूर खे फरमायो ओ मुंहिंजा मिठड़ा मोहम्मद करीम, मां तोखे मोकिलियो ई नज़ीर ऐं बशीर करिया। अल्लज़ी अरसल रसूलहू बिलहुदा व दीनिल हक़ लियुज़हिर अलैहि। ओ मुंहिंजा मिठड़ा मोहम्मद करीम, तोखे जेको दीन ॾिनो आहे उन दीन जी माण्हुनि जी ज़िंदगियुनि में दीन जी हाँ ॻाल्हि खे पहुचाए, दीन जे मामलात खे उन्हनि माण्हुनि ताईं पहुचाए। तव्हां त माण्हू इन हक़ वारे दीन वारे रस्ते ते हली पवनि। माण्हुनि खे ॾिजार जेके गुनाह था करनि, माण्हुनि खे ख़ुशख़बरी ॾे जेके नमाज़ूं था पढ़नि, नेक था थियनि, जेके मस्जिदूं सां प्यार था करनि, जेके पंहिंजी ज़िंदगी हाँ कुरान जे मुताबिक़ था गुज़ारनि, जेके ज़िंदगी तो मोहम्मद करीम जी ताबेदारी में था गुज़ारनि। अहिड़नि खे ख़ुशख़बरी ॾे, अहिड़नि खे जन्नत जी बिशारत ॾे। ऐं जेके गुनाह था करनि उन्हनि खे नज़ीर दे ॾिजार, उन्हनि खे बाहि खां ॾिजार, दुनिया वारी बाहि खां, क़ब्र वारी बाहि खां, आख़िरत वारी बाहि खां, जहन्नम वारी बाहि खां उन्हनि खे ॾिजार। मन इहे सुधरनि, मन मोटी अचनि, मन मुंहिंजे दरवाज़े ते अचनि, मन मूंखां माफ़ी वठनि, मन मां अल्लाह खे परचाइनि, मन मूंखे रिझाइनि, मन निमाज़ी थियनि, मन नेक थियनि, मन मां अल्लाह जे दीन के फॉलो करन, मुझे कुरान के फॉलो करन, तमाम दुनिया में भी आबाद, आखिरत में भी आबाद करे छड़ियान। समिअना व अताना गुफ़रानक रब्बना व इलैकल मसीर। अञा वॾी आवाज़ सां, अञा ईमानी जज़्बे सां हज़ूर खे रब फरमायो बशीरन व नज़ीर,
बशीरन व नज़ीरन व दाइयन इलल्लाहि बिइज़्निही बशीरन व नज़ीरन व दाइयन इलल्लाहि बिइज़्निही व सिराजन मुनीरा अन्या वॾी आवाज़ मुझा प्यारा नबी जेके नेक नमाज़ी दीनदार इन्हनि खे ख़ुशख़बरी ॾे त मां जन्नत तैयार कई त मां हिन जे लाइ क़ब्र में आराम पैदा कयो त क़यामत में अर्श जी छांव हिन जे लाइ रखी त पिछाड़ी हिन जे लाइ जन्नत में सोन जो बंगलो तैयार कयो त ज़वाता अफ़नान फ़बिअय्यि आलाइ रब्बिकुमा तुकज़्ज़िबान। अन्या वॾी आवाज़ जेके गुनाह था करनि इन्हनि खे ड्रेजार दुनिया जे अज़ाब खां ड्रेजारे इन्हनि खे क़ब्र जे अज़ाब खां ड्रेजार इन्हनि खे आख़िरत जे अज़ाब खां ड्रेजार इन्हनि खे जहन्नम जी बाहि खां ड्रेजार इन्हनि खे सम्झाए मन मुॾे वरी मन दुनिया जी हयाती में मां अल्लाह ॾे अचनि मन मुखों माफ़ी घुरनि या इबादी अल्लज़ीना असरफू अला अनफुसिहिम ला तक़नतू मिन रहमतिल्लाह इन्नल्लाह यग़फिरुज़्ज़ुनूब जमीआ इन्नहु हुवल गफ़ूरुर रहीम। अनीबू इला रब्बिकुम व अस्लिमू लहु। ओ मिठा मोहम्मद करीम सदे इन्हनि खे माॾे सॾु करें जेके भी गुनाहगार इन्हनि खे होशियार कर इन्हनि खे सॾु कर क़ुरान मजीद जे तरफ़ मस्जिद जे तरफ़ नमाज जे तरफ़ मुंहिंजे दर जे तरफ़ कुल हाज़ी सबीली अदू उलमा वरसतुल अंबिया आलम भी बेचारा इहो ही कम था करन जेके हक वारा आलम ताके सदंदा कुरान जे तरफ ताके सदंदा नमाज जे तरफ ताके सदंदा जन्नत जे तरफ ताके सदंदा मस्जिद जे तरफ ताके सदंदा अल्लाह जे तरफ अजो वारो कयो वक्त तो अजो चयो मनो मोटी जो पंहिंजे अल्लाह ॾे अजो जेको तव्हांजो मालिक आहे जेको तव्हांजो ख़ालिक़ आहे जेको तव्हांजो राज़िक़ आहे जंहिं साईं जी धरतीअ ते रहिया पिया हो जंहिं साईं जे आसमान खां रहिया पिया हो जंहिंजी मानी खाईंदा हो जंहिंजो पाणी पींदा हो
जंहिंजा चांवर खाईंदा हो, जंहिंजा फल फ्रूट खाईंदा हो, जंहिं बचन ॿारनि वारो बणायो तो, जंहिं ज़ाल वारो बणायो तो, जंहिं आल औलाद वारो बणायो तो, जंहिं ज़मीननि वारो बणायो तो, जंहिं मिल्कियतनि वारो बणायो तो, जंहिंजा बेशुमार सालात थोरा व इंदउ नेमतुल्लाहि ला तुसूहा कुल्लु कानल बहरु मिदादल लिकलिमात रब्बी लनफ़िदल बहरु क़ब्ल अन तनफ़द कलिमात रब्बी वलौ जिअना बिमिस्लिही मददा। अञा वॾे आवाज़ रब फरमायो मुंहिंजा वॾा थोरा इम्तिहान वॾा एहसान पर अञा अचो मुंहिंजी निमाज़ पढ़ो, मुंहिंजा सजदा ॾियो, मुंहिंजा रुकू कयो, मुंहिंजे क़ुरान खे सीने सां लॻायो, मुंहिंजे हुज़ूर जी ताबेदारी कयो, मुंहिंजे हुज़ूर जी पैरवी पाण में पैदा कयो। लइन शकरतुम लज़ीदन्नकुम, तव्हां मुंहिंजा फर्मा बरदार थींदा वञो त मां अल्लाह जो वाइदो आहे अञा बि दुनिया में तव्हांखे नेमतुनि में वधाईंदो वञाव, अञा बि तव्हांजे मथां महिरबानी वधाईंदो वञाव, अञा भी थोड़ा तव्हांजे मथां वधाईंदो वञाव, दुनिया में भी आबाद आखिरत में भी तव्हांखे सोन जे बंगलनि जो वारिस मालिक करे छॾियाव। मुत्तक़ीन अला फुरुश बताइनुहा मिन इस्तबरक वजनल जन्नतैन दान फबिअय्यि आलाइ रब्बिकुमा तुकज़्ज़िबान। सब थोड़ा कंहिंजा, सब भलायूं कंहिंजूं, सब मेहरबानियूं कंहिंजूं। रब चए तो अञा अचो मुंहिंजे दर ते, मुंहिंजी नमाज़ पढ़ो, मुंहिंजो क़ुरान पढ़ो, मुंहिंजी मस्जिद आबाद कयो, मुंहिंजे रसूल जी ताबेदारी कयो। लइन शकरतुम लअज़ीदन्नकुम, मुंहिंजो शुक्रानो अदा कयो, मां अल्लाह जो वाइदो अञा नेमतुनि में वधाए छॾिया। काॾे था भॼो? चो इंशाअल्लाह, चो रब जी मस्जिद आबाद कबी, चो अल्लाह जो घर आबाद कबो। खुदा जी ज़ात जो कसम आता अल्लाह जो घर आबाद कयो, रब तव्हांजा घर आबाद कर। नबी ने फरमायो जेको 5 कम तो करे, घणा कम 5, शुरू में इहा ॻाल्हि कई न। साईं ने फरमायो जेको नमाज कायम तो करे, कायम जो मतलब आहे पाण बच्चा ॿार सब नमाज पढ़ाए तो। हुज़ूर फरमायो जेको नमाज कायम तो करे ऐं नंबर 2 कुरान जी तिलावत तो करे, पाण भी बचन ॿारनि खे भी कुरान जी तिलावत तो करे। ऐं 3 नंबर ते नबी ने फरमायो राग जो बाइकाट तो करे, राग पंहिंजे जिंदगी में खत्म तो करे, पंहिंजे घरनि में खत्म तो करे, साज खत्म तो करे। ऐं मुंहिंजे नबी फरमायो 4 नंबर ते पाण में हया तो पैदा करे, पंहिंजनि घरनि में पर्दा तो पैदा करे, पाण खे भी बदनज़रीअ खां बचाए थो, पंहिंजनि बचनि ॿारनि खे भी बदनज़रीअ खां बचाए थो। मुंहिंजे हुज़ूर फरमायो हाँ 5 नंबर ते रमजान शरीफ जा रोजा तो रखे। साईं फरमायो अल्लाह फरमायो तो मां उन जे लाइ सब मसला दुनिया आखिरत जा आसान करे छॾींदो मां। अम्मन युजीबुल मुज़्तर्र इज़ा दाअ व यक्शिफु स्सूअ व यजअलुकुम खुलफाअल अर्ज़ अइलाहुम अल्लाह कलीलन मा तज़क्करून। अञा वॾी आवाज़ सां, अञा ईमानी जज़्बे सां। ओ मुंहिंजा अज़ीज़, ओ मुंहिंजा दोस्त,
ओ मुंहिंजा भाई ओ मुंहिंजूं अमड़ियूं ओ मुंहिंजूं भेनूं पंज कम घटि में घटि पैदा हिकु नमाज बे नंबर ते कुरान जी तिलावत टे नंबर ते राग साज़ ऐं गाने जो बाइकाट ऐं चौथे नंबर ते पाण में पर्दो ऐं हया तव्हां मर्द भी पंहिंजी नज़रनि जी हिफ़ाज़त कयो कुल्लिल मोमिनीन यग़ुज़्ज़ू मिन अब्सारिहिम भेनरूं भी पंहिंजी नज़र जी हिफ़ाज़त करनि कुल्लिल मोमिनात यग़ुज़्ज़ुन मिन अब्सारिहिन मोबाइल में या टीवी ते या विचार ते परावा मर्द न ॾिसनि ऐं मर्द वरी परायूं मायूं न ॾिसनि टीवी ते विचार ते या टच मोबाइल ते अल्लाह जो वास्तो दो हिफ़ाज़त कयो पंहिंजी नज़रनि जी अमड़ियों पांच अखियुनि जी हिफ़ाज़त कयो पाण खे पर्दे में रखो पाण खे हया में रखो वकरन फी बुयूतिकुन्न घरनि में वेही रहो जेकॾहिं नुखीअ में सुखीअ में बीमारीअ में बड़ीअ में परेशानी में तकलीफ में बाहर निकलणो पियो युदनीन अलैहिन मिन जलाबीबिन बुरका करे पर्दा करे पो निकरो तां त के धारे मर्द जी नजर तां दे न पियो नबी ने फरमायो जेका औरत एड़ो पान में पर्दो पैदा थी करे नमाज कुरान जी तिलावत राग जो बाइकाट ऐं पान में एड़ो पर्दो दी पैदा करे मुझे फरमायो क़यामत जे ॾियारे अल्लाह ताला इन औरत खे नूर वारी अखियूं नज़ीर फरमाए पंहिंजी ज़ियारत ऐं दीदार कराए मुझी न्याणी फातिमा ज़हरा सां दुस्त ॾे रवानो करण फरमाए छॾींदो फमन कान यरजू लिक़ा फलियअमल अमलन सालिहा वला युश्रिक बिइबादति रब्बी अहदा अञा वॾी आवाज़ अॼु इरादो कयो जो इंशाअल्लाह नमाज़ पढ़ंदा जो बचन ॿारनि खे बि नमाज़ी कंदा अॼु इरादो कयो जो कुरान पढ़ंदासीं हा महिनत कयो नायो पढ़ियल त हाणे बि पढ़ो इन में कहिड़ो ऐब आहे सिखो कुरान मजीद हिकिड़ो वरी जेको चए हाणे शकी था थियूं अशी ॾाड़ीअ में कहिड़ो कुरान ॾिसो कुरान मजीद जे पढ़ण में कहिड़ो शकी थियणु हज़रत अबू बकर सिद्दीक़ अशी ॾाड़ीअ में नबी साईं जे साम्हूं गोदड़ा भञी वेही रहियो हिन सॼे कुरान जो हाफ़िज़ आलम बणिजी वियो पंहिंजनि घर भातियुनि खे बि कुरान मजीद पढ़ायो जे न आहिनि सिखियल तव्हां उन्हनि खे सबक़ ॾियो जे तव्हां बि सिखियल न आहियो त तव्हां उस्ताद खां सबक़ वठी उहो पको करे वरी पंहिंजे वञी घर भातियुनि खे पढ़ायो पंहिंजी ज़ाल खे पढ़ायो हिकिड़ो वरी चइबो अचे साईं मां ज़ाल खे कीअं पढ़ायां मां जो छो के साईं चवंदा आहिनि त उस्ताद आहे पीउ माउ जी जाइ ते पोइ जेकॾहिं मां ज़ाल खे सबक़ ॾियां ऐं मां वरी वञांस उस्ताद बणिजी पीउ माउ जी जाइ ते थी वञा ईअं जो निकाह जो भॼी पवे त पोइ मां छा कयां मां चयोमांसि बाबा अहिड़ो को टेंशन न आहे ख़तरो न आहे जेकॾहिं हुजे अहिड़ो मसइलो त मुंहिंजो नबी मिठड़ो मोहम्मद करीम यारनि घर वारनि खे पाण अखर अखर करे क़ुर न पढ़ाए इन्हनि वहमनि में न पो बाक़ी नियत में भंडण थो त उहा ॻाल्हि कयो चवंदा आहिनि दिलि खोटी उज़र घणा मुंहिंजा अज़ीज़ो सबक़ वठो क़ुरान जो उस्ताद खां वरी उहो पको करे वरी घर पढ़ायो ज़ाल खे न्याणियुनि खे नबी साईं फरमायो जेको नाज़रा क़ुरान शरीफ़ बि न पढ़ी सघिया उहे क़यामत जे ॾियारे उथंदा त ॿिन्ही अखियुनि खां अंधा थिया मर्द हुजे या मायूं ऐं नंबर 3 ते राग जो बाइकाट चो इंशाअल्लाह मां हरारत इहो सबक़ तव्हां पको जिंद छॾायो राग
राग में किनो राग बेचैनी कंदो राग परेशान बनाइंदो राग मायूस कंदो राग दिल के खराब कंदो राग दिल के पलीत कंदो राग ते अल्लाह जी लानत तेजे करे राग मों जिन छडायो ऐं चौथे नंबर ते पाण में घरन में पर्दा पंज नखिन में हया पंज नखिन जा पर्दा पैदा कयो तचो ॿारन में ता मर्द परायूं मायूं न ॾिसो ऐं तव्हांजूं अमड़ियूं भेनरियूं परावा मर्द तचो ॿारन में न ॾिसनि अहिड़े क़िस्म जो पाण में पर्दो पैदा कयो हया पैदा कयो गैरत पैदा कयो ऐं पंजे नंबर ते रमज़ान शरीफ जा रोज़ा अचे तो महीनो रहमत वारो महीनो बरकत वारो महीनो रब जे रिझाइण वारो महीनो रब जे पहचान वारो महीनो कुरान वारो महीनो अचे तो शहरु रमज़ान अल्लज़ी उन्ज़िल फ़ीहिल क़ुरआन हुदल लिन्नास व बय्यिनातिन मिनल हुदा वल फुरक़ान। वाह जो यो महीनो अल्लाह के कुरान मजीद जे करे रमजान वारो प्यारो एडो प्यारो एडो प्यारो जो नबी ने फरमायो रमजान जो चंड वेंदो अल्लाह ताला वडन वडन शैतानन के ज़ंजीर हणाए उन्हनि के समुंड जे किनारनि ते फिटी कराईंदो जी रमजान जो चंड वेंदो अल्लाह ताला जन्म जा दरवाजा बंद कराए छॾींदो जी रमजान जो चंड वेंदो अल्लाह ताला जन्नत जा ठही दरवाजा खोलाए छॾींदो जी रमजान जो चंड वेंदो हर रात अल्लाह ताला दुनिया वारे आसमान ते लही वेंदो ऐं ऐलान कंदो आहे कोई गुनाहगार इन रात में मुखों दुआ घुरे तो मां उम्र जी मदायूं माफ के हाल आहे कोई परेशान हाल इन रात में मुखों दुआ घुरे तो मां परेशान रफे दबे के हाल आहे कोई बीमार इन रात में मुखों दुआ घुरे तो मां सेहत नसीब फरमाया आहे कोई औलाद इन रात में मुखों दुआ घुरे तो मां औलाद वारी नेमत सां नवाज़ा आहे को मसलन में मुझल इन रात में मुखों दुआ घुरे तो मां मसला आसान के हाल अल्लाह फरमाए तो सजी सजी रात ऐलान करे बानरन के फरमाए तो आए को मुसीबत में वरतल इन रात में मुखों दुआ घुरे मां बिना देर जे दुआ के कबूल के हाल उजीबु दावत दाए दान फलियस्तजीबूली वलियुमिनू बी लअल्लहुम यरशुदून। अञा वॾी आवाज़ अहिड़ो महीनो तो जो रमज़ान जंहिंजो चंड ॾिसी नबी साईं बहकरा नबी साईं खिलंदा साईं फरमाईंदा अचियो रमज़ान जो महीनो अल्लाह जे माफ़ी ॾियण जो महीनो अची नबी जे फरमायो मुझे उम्मत जे जन्नती बणजण जो महीनो अचियो साईं फरमाईंदो 11 महीना मुझे उम्मती मतियाणियूं अल्लाह जी रहमत के ॻोल्हींदा आहिनि पर रमज़ान अहिड़ो महीनो जो अल्लाह जी रहमत उन्हनि खे ॻोल्हींदी वठंदी पाण रब जी रहमत तलाश कंदी वठंदी काथे न गुनाहगार काथे न वीचारा परेशान हाल काथे न मसइलन में मुंझल काथे न बीमार हाल अल्लाह जी रहमत ॻोल्हींदी वठंदी मुझे हुजूर मुझे मिठे मोहम्मद करीम फरमायो जेतिरो थी सघेव
रमजान में कुरान जी तिलावत कंदा कयो जेतो थी सके कुरान पढ़दा कयो अल कुरान फिल रमजान वल रमजान फिल कुरान कुरान मजीद रमजान में नाज़िल थिया वरी रमजान जी फजीलत कुरान मजीद में मौजूद शहर रमजान अल्लज़ी अनज़िल फ़ीहिल कुरान हुदल लिन्नास व बय्यिनातिन मिनल हुदा वल फुरक़ान। केड़ा केड़ा इरादो था कि इंशाअल्लाह रमजान जो एहतराम कंदा रोजा रखंदऊ रातुन जो इबादत कंदऊ खुदा जी ज़ात जो कसमान नबी ज़ैन रमजान जे रातन में निंड कंदा ही ना सजी सजी रात रमजान जे रातन में नमाज कुरान जी तिलावत अज अफ़सोस चवंदो पे गोठाणा साजरी महल जा सुमीदा पवन ऐं शहर वारा वरी नाइट में जिनजी मेहनत में लगा पिया सर्च लाइटियूं हिते कंबर में भी रमजान जी ईंदो नौजवान स्पेशल लाइटियूं हणी वरी क्रिकेटियूं शुरू कंदा ओ ज़ालिमो हे रमजान जूं रातियूं क्रिकेट जे खेॾण लाइ न ओ ज़ालिमो हे रमजान जूं जेके रातियूं थियूं अचनि निंड जे लाइ न आहिनि 11 महीना निंड्रा कयो 11 महीना आराम कयो 11 महीना रांदि रूंद कयो वरी रमजान जे महीने में भी रांदि रूंद तव्हांखे थिए थो राति जो क्रिकेट वरी सहरी करे वरी नमाज भी नथा पढ़नि वरी रोज़ो रखी सुम्ही था अहिड़े रोज़े जी अल्लाह खे तव्हांजे जी ज़रूरत नाहे क़यामत जे ॾियारे एड़ा रोजेदार क़यामत जे ॾियारे अल्लाह जी कोर्टन में टंगिया पिया हूंदा जेके ये रुखो रोज़ेदार एतराम नाहे रमजान जो तरावीह नमाज़ आहिनि नज़र जी हिफ़ाज़त नाहे रोज़ा रखी टीवियूं हलाईंदा रोज़ा रखी ड्रामा ॾिसंदा रोज़ा रखी फिल्म हलाईंदा रोज़ा रखी राग ॿुधंदा रोज़ा रखी साज़ हलाईंदा रोज़ा रखी पिया गुनाह कंदा इहे अल्लाह खे तव्हांजा रोज़ा नापसंद आहिनि क़यामत जे ॾियारे अल्लाह जी कोर्ट में तव्हां टंगिया पिया हूंदव रोज़ो सिर्फ़ बुख जो नालो न आहे रोज़ो सिर्फ़ उन जो नालो न आहे रोज़ो अखियुनि जो बि आहे यानी अखियुनि सां परायूं मायूं न ॾिसो रोज़ो कननि जो बि आहे यानी इन कननि सां राग ऐं साज़ ऐं गाना न हलायो न ॿुधो रोज़ो ज़ुबान जो बि आहे गिला न कयो रोज़ा रखी ग़ीबत न कयो रोज़ा रखी चुगली खोलियूं न कयो रोज़ा रखी बोतान के देनाणो रोज़ा रखी हर वक़्त कंहिंखे घटि वधि न ॻाल्हायो गारियूं न ॾियो ईअं न त क़यामत जे ॾियारे अल्लाह जी कोर्ट में टंगिया पिया हुजो अल्लाह जी ज़ात जो कसम नबी ने फरमायो जंहिं रोज़ो रखी गिला कई ग़ीबत कई कंहिंखे गारियूं ॾिनियूं कंहिंखे घटि वधि ॻाल्हायो कंहिंजी दिल आज़ारी कई कंहिंखे चुगली साईं जन फरमायो जंहिं रोज़ो रखी परायूं मायूं ॾिसियूं साईं जन फरमायो जंहिं रोज़ो रखी राग ऐं साज़ ऐं गाना जा आवाज़ ॿुधा जंहिं रोज़ो रखी साईं जन फरमायो नमाज़ां न पढ़ियूं साईं जन फरमायो जंहिं रोज़ो रखी क़ुरान जी तिलावत न कई छड़ी रुखो रोज़ो साईं जन फरमायो इहो रोज़ो अल्लाह वटि क़ाबिल क़बूल न आहे अहिड़ा रोज़ा आहिनि क़यामत जे ॾियारे अल्लाह जी कोर्ट में टंगिया पिया हूंदा पिया रिणियूं कंदा पिया दाहूं कंदा पिया चीखा कंदा अल्लाह इहे रोज़ा उन्हनि जे मुंहं में हणाईंदो तंहिंजे करे ओ मुंहिंजा अज़ीज़ो मां मौत माना
मावा के गुजारिश करना अल्लाह जो वास्ते तो रमजान जो महीनो जो बेनमाजी नमाजी बन जो रमजान जो महीनो तो और बदनजरी करने वाले नजर की हिफाजत रखे रमजान जो महीनो तो इन टच मोबाइल के जिक्र इन जो हाँ हाँ खात्मों को और मुझे अजीजों घर में टीवियों विचारों बंद करो ये टीवियों बंद करे पेटन में उछलाए जड़ो घर में कदी छड़ो मेरी घटी में रमजान जो दहाया को इन रमजान के महीने में गिला न क्यों बद न क्यों चुगलियों न क्यों के घट बदन वाला है के दिलाजारी न क्यों जे तो रमजान में नमाज कुरान की तिलावत जिक्र अज़कार सलात दुरूद अल्लाह जी रहमत तहां के वरावेंदी इंशाअल्लाह ताला रमजान जो दो एहतराम जे करे अल्लाह ताला के दुनिया में भी आबाद करे आखिरत में भी तहां के सोन जे बकरन जो वारिस मालिक बनाए शरीदो फरमाए तो वीमा ईमान तजरिया फबई आलाए रब्बिकुमा तुकल्लिबान केड़ा केड़ा रोजा रखनो हद मथे करनो माने जा सब छड़ी रोजा न रखदा जो रमजान जो एहतराम भी करा रमजान में राग जो ना लाए बच्चो इंशाअल्लाह रमजान में टीवी टच मोबाइल में गलत प्रोग्राम गिला की बत न कभी नाइट क्रिकेट मुझे अजीजो रमजान जी एहतराम में अल्लाह खुश थी और यहूदी जो अल्लाह रमजान जे महीने में काशे खाए पी के कावड़ाई जी चंबोए पुट रोई वेठो आ चलो बाबा केड़ो डो क्यों एडो चंबो जे छोकरा तो के खबर ना है ते रमजान जो महीनो आ मुसलमानन जे रोजन जो महीनो आ ए तू सरेआम खाए तो के शर्म न थो पेर ॾिठो माए तो वॾी मार ॾिनो माए खाइणो थी तो घर में कादे कुंड में लिखी खा किताबन में जे दो एडो तो अल्लाह ताला उन यहूदी जे मथो राज़ी थो जो आखिर में कलमो नसीब फरमाए मारे अल्लाह ताला जन्नत जे फैसलो फरमाए जने जन्नत में रब मोकले तो यहूदी फरमाए तो अल्लाह नहीं तुझी वरी मेहरबानी जो कलमो नसीब करे मुसलमान करे सोन जे बंगलन जो वारिस तो बढ़ाई तो जो दीदार कराई रब फरमायो या मेहरबानी तरह कई माए जने तू रमजान जो एहतराम के तो पांजे पुत्र के चंबोयो तो ये रमजान जो महीनो आ मुसलमान जो रोजन जो महीनो आ तू सरेआम खाइंदो दे तो उनके चंबोयो मुझे रहमत के जलाल आयो तो जे दिल में मुझे रमजान जो हेडो एहतराम जो पुत्र के चंबोयो दे मां उनके के जन्म जी बाय जो बल बनाया तेरे करे कलमो नसीब फरमायो मेरे जो मदायो माफ करे रमजान जे एहतराम जे करे पानी ज़ियारत दीदार करा हमेशा जे राय जन्नत जे बंगले जो वारिस मालिक तो बनाए छड़या एडो रमजान जो एहतराम अल्लाह के वणंदो तेजे करे मुझे अजीजो जो इंशाअल्लाह रमजान जो एहतराम करो हाँ जो रोजा रखंदास पर जेकने को बीमार आ को मरीज आ तो वो भी सरेआम न खाए लिक में भले खाई सके तो रमजान जो यो एहतराम ना है भले बीमार हो जे पर इं सभिन जे सामू न खाए हुजूर मनो कया यो रमजान जो एहतराम ना है यो रमजान जो ख्याल ना है जो मानो बीमार हो जे तो सभिन जे सामू एडो खाए लिकी खाए भले खाए तो मजबूर आ बीमार आ मुझे अजीजो रमजान जो एहतराम कजो रमजान जो ख्याल कजो रमजान जी इज्जत कजो मेहमान महीनो तो अचेव हाँ तराविया नमाज पढ़जो बियो नमाज़ा भी पढ़जो पर तराविया भी पढ़जो जो इंशाअल्लाह वरी तरावियन में जो कुरान भी ॿुधंदासीं काथे ॿुधंदव
बुधंदो न भजी वेंदो हिकड़ी रात पहिरीं रात सब अचंदा सजी मस्जिद फुल बी रात वरी लभनी न था अरे बाबा काडे यो ते रात मुला थकाए विधो वरी मुला के बी रात हर कोई चवंदो बाबा 120 स्पीड ते हलो ये छाजे ला आस्ते आस्ते हाफिज वो गोलींदा जेको सफा तेज में पड़े तकड़ में बस छड़ी यालमून तालमून समझ में जे बस यो हाफिज भलो है अध कलाक में बस तरावियां पूरियूं कई या केड़ी अटकल सिखिया हो या केड़ी इबादत वो हाफिज नाहे जेको छड़ी यालमून तालमून ताके बुधाए हाफिज वो हाफिज के जो ठाए ठाए कुरान पढ़ हाँ लाउड एकड़ो वठी अचो कुर्बानी दियो ता भी वणो ता पैसा लिकाईंदा 15,000 में लाउड मिले तो वीआईपी वो वठी मस्जिद में रखो हाफिज के जो अखर अखर कुरान जो ठाए ठाए करे पढ़ो हाँ भले 2 कलाक लगन 2.5 कलाक लगन 3 कलाक लगन जो असां इंशाअल्लाह कुरान में बुधंदा तो नमाज भी पढ़ हुजूर जेड़ी अजे के अल्लाह ताला वमाओ कुमिल लैल इल्ला कलीला निस्फहु व यनकुस मिनहु कलीला औ ज़िद अलैहि वरत्तिलिल कुरान तरतीला अन्या आस्रा के सुभान अल्लाह लगे तो ता जो मूड तरा वेंदे घटा न मता 8 पढ़ो एकड़ा कावड़िया वेठा आहिनि चवंदा तो हुयूं 8 लगा ना पर ओ हज़रत उमर ज़ोरी 20 करायूं डमर तो किरे वजा नमाज तरावियां जे कने 12 रकात वधियूं तो सवाब मिलदो कि न गुनाह भला हज़रत उमर घट आशा ये हज़रत उमर ते चिमे गोयूं कई वेठा हुयूं त 8 पर हज़रत उमर 20 कयूं डोण किताब था हिया सजो दी टीवी में विसियार में ड्रामन में फिल्मन में गानन में रांद में रूंद में विञाईंदो रातियूं विञाईंदो बाक़ी जे कने तरावियां 20 चंद हेज़र कादा त ॼणो कंडे वारी बुक है उमर वो जवान आ जो जेको राय जमीन ते ॾींदो हो त अल्लाह कुरान जी आयत करे कुरान नाज़िल कंदो उमर गद्दा अलैकुम बिसुन्नती व सुन्नति खुलफाए राशिदीन अल महदीन नबी ने फरमाया ताने मदो मुझी सुन्नत मुझे खुलफाए राशिदीन जी सुन्नत लाज़िम मज़ूमा जे मुझी ताबेदारी कई मुझे खुलफाए राशिदीन अल महदीन जी ताबेदारी कई साईं फरमायो यो आबादा क़यामत जे ॾियारे मुसा मुझी जमात सां गॾु जन्नत में रवानो थी पो उमर ते एतरा हज़रत उमर के घट वध ॻाल्हाईंदा हज़रत उस्मान के एकड़ा खोड़ नवा पैदा थिया न जेके रिसर्च था करन दीन की ज्यादा करन रिसर्च आइन भी प्रोफेसर आइन भी कुल डॉक्टर आइन भी कुल मास्टर हाने पाण बुखारी दा पढ़न पाण मुस्लिम शरीफ पाण अबू दाऊद बयान उन जा दिमाग पंचर थी हां उमर 20 कयूं असां न पढ़दा असां 8 पढ़दा उस्मान साईं जुमे जो अज़ान 2 कयूं न असां हिकड़ी अज़ान दे रहिंदा हज़रत उस्मान घटा गालायो अल्लाह जी ज़ात जो कसम है कुरान मजीद मुझे सामो बुधजो बस माने खत्म करण वारो मां हाने वियो जलसे ते खेरपुर जे पासे दे उते मुके दोस्त मौली साहब बुधाए पियो चेसे हिकड़ो एड़ो मानू मुसा टकरियो जेको हज़रत उमर के हज़रत उस्मान के घट वध गालाए तनन दीन में वाधाव क्यो आ उमर तरावियां 20 कयूं उस्मान बाज़ानो के जुमे जूं हेड़ा घट वध गालाए पियो जे मां झलियो माल न करिए मतारब डमर जी न पई मता कावड़ जी न पई पर न पियो मुड़े
आखिर घट वध गालाइंदो रहो मां चे आखिर चो मां त मां विड़ी पौंदो मां हलियो वन आखिर चो न के मां जड़ी दड़को न वेण जो हलियो वियो अल्लाह जी कुदरत रात में मौत अची उन रात मरियो खुदा जी जात जो फरमाए कुरान मजीद मुझे सामू पियो वो चे पियो चे सुबह सा मुखे खबर पई त वो मरियो आ मां जे नटायो मुखे चोंद साईं हलो उन जी नमाज जनाज़ा में मां जो एड़े जे मां जनाज़े नमाज किए ली पढ़दो जेको हजरत उमर के घट वध गालाए हजरत उस्मान के घट वध गालाए पियो मां उन जी जनाज़े नमाज किए पढ़ा जे मां नटाए हलियो वियो वरी जे बे मौलवी साहब के वठिया वो भी असा जी जमात जो चे उन के जो वठिया ते नटाए न बिया जनाज़े नमाज न पढ़ायूं आखिर वो मौलवी साहब चो तो मां बे पारे जी नमाज जो वक्त थियो आ मां भला नमाज पढ़ाए पो मोटी तो चा चे वो मौलवी साहब जो हेडो नमाज ते वयो त हेडो उनन जो मौलवी साहब उनन जो समझो ता न उनन जो मौलवी साहब अची जे मुसल्ले ते बिठो नमाज जनाज़ा पढ़ाए अची जे उन के कब्र में लाथे चे हितों जो वो बुधाए पियो चे हितों मस्जिद जो एकड़ो तबलीग जमात वारो उन जनाज़े नमाज में वयो वो कसम खणी बुधाए पियो उते जे मां वयो मां चे उन के कब्रिस्तान में लाथो हिय जो जने मुंह काबे में के माद त एडो झटको आयस जण त बिजली जी शाट आयस सजो रंग कारो बण जियस ऐ मुंह काबे दो फिरियस चे विद्या भरिया प्यान विद्या बुधाए पियो चे साईं भेरा में विद्या भरिया प्यान वरी जो मुंह कयोस काबे दे वरी झटको आयस वरी मुंह फिरियस वरी टीयर क्यों वरी झटको आयो वरी मुंह फिरियस आखिर इए ही पूरे छड्यों पो 68 डी चिमे कोई हलियो त आखिर न जो केड़ो गुनाह हो कि आखिर पो मां बुधायो मान हिन जो गुनाह आयो जो रात जो हजरत उमर के हजरत उस्मान के हिन घट वध गलायो उन रात रब हिन के मारे हिन ला इयो अजाब है खुदा जा बानो एतराज क्यों ता हजरत उमर ते एतराज क्यों ता उस्मान ते अजो इरादो क्यों चैन इंशाअल्लाह ताला जी हुजूर जी ताबेदारी कबी जी खुलफाए राशिदीन अल महदीन जी ताबेदारी कबी चो रकाता तरावी नमाज घणियो चैन इंशाअल्लाह पढ़ंदा से हेगड़ा वाली पोइ तो सुमीदा अटकल न क्यों वरी जे मल पेशवाम को अल्लाह अकबर पोइ भजदा इंदा वरी पोइ रुकू में बींदा वरी पेशमा अग में चंदा सही पहली रकात डिगी के जाए पोई पो मिले छाट कट के हे ता इबादत आनी ये न के अटकला सटकला जो इंशाअल्लाह रमजान जे महीने में सच्ची दिल से इबादत कबी जो मोहब्बत से इबादत कबी जो रब के इंशाअल्लाह राजी कबो जो इंशाअल्लाह अल्लाह आगे परचाएबो मुझे ॾाढी खुशी थी जो मां का घड़ी आयो स्थान के कुरान शरीफ बुधाया अल्लाह ताला अमल जी तौफीक नसीब फरमाए मुझा सोशल मीडिया वारो गड आहे वो विचारो एकड़ो मौलूद चवंदो ऐं ता दिल खोले उन सां तावन कयो अल्लाह ताला वांगे जज़ाए खैर दो हलिया अब्दुल करीम एकड़ो मौलूद बुधाए जमात के तो दुआ